लाइक कर दो, ठीक है, अपन अपन जो भी देखू, अपन अपन। ए दे, ए आगे देखे, मैं बोलत हँव, आगे। हाँ, त चल बोल तो दादू, लाइक कर दूहू। लाइक कर दो। सब्सक्राइब कर दूहू। सब्सक्राइब दो। हाँ, तो सब्सक्राइब कर दूहू। नहीं कही? सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो, है ना? बोल, सब्सक्राइब। बोल। Subscribe. Like. Like. Comment. Comment. Share. Share. कर दूहू। हाँ, कर दो। हाँ, त हेलो संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से व्लॉग म। त अभी शाम के बेरा हरे, अउ हमन बैठे हन एदे ईटा भट्ठा के फड़ म। अउ ये हरे हमर छोटे से खेत, एला हमेशा मैं ह दिखात रहिथव। त ये दे हम लगाए रहे हन, मेहनत करे रहे हन, ये दे पालक भाजी एमा लगाए हन, ओहा निकल गे हे। अउ प्लस बहुत बड़े बड़े हो चुके हे, अभी छोटे मतलब निकल गे, वो थोड़ा बाढ़ गे हे। ये बीच के आलू हरे, वो वाले ह धनिया अउ मेथी हरे, अभी पानी डालत हे उतरा ह। अउ ये प्याज भाजी हरे, अउ ये देख टूरा बैठे हे, मतलब खड़े हे संगवारी हो, गलती हो गई से बोलत बोलत। का नाम हे रे? ए नहा ना तो। एती आना गा। का नाम हे तोर? छोटू। छोटू? अच्छा, एकर नाम छोटू हे। का खाथस? का खाथस? पॉपकॉर्न। पॉपकॉर्न। पॉपकॉर्न खाथव कहाथे, पॉपकॉर्न। हाँ, पॉपकॉर्न ना? चल ठीक हे, बढ़िया हे, खा। त एकर नाम छोटू हे। अउ वही दे हमर घर, वही दे आगी जल गे हे। चाय के टीना ल मढ़ाहूँ जाथव। त अभी शाम के बेरा हरे, वही दे सूर्य डूबत हे। देखात हँव तुमन ला, क्लियर नहीं आते। हाँ, अब आइच। वो दे सूर्य डूबत हवय, ये दे। अउ मैं ये धाव, हमर घरे ते आगी बर गे हाथे, कतना भभकत आगी हे, बहुत।